कहीं भाऊ जाई नहीं केहू से करवाई जो बने अपने से दवाई ले। बाहरे बुढ़ छुछुनरी बाह काते कहता रे, मतलब ना सुनता नहीं भाई लोग। भौजी कैसे कहतिया कि जवन अपने से दबाई ले। ए भौजी तो यही लगल यो बता दो ना कि तू कब कब दबालू का हाल बा भाई। तो आज हम फिर से बात करम भोजपुरी इंडस्ट्री के बारे में। तो यही से कहती भाई लोग वीडियो जैसे अगर लास्ट देखम ए वीडियो में नू बहुते मजा आई। तो वीडियो बना के एक ही मकसद बा आप सभी को हंसे और हंसाने के लिए, ना किसी वीडियो को ठेस पहुंचाने के लिए। तो बिना कोनो लाना लहसुन के नू आज के बकचोदी स्टार्ट कर जाओ। अरे वाह बारे छियतरी भौजी वाह ते कमाल कर देले। मतलब ना सुनता नहीं भाई लोग, जब जब नहाई ले तब तब जबान दबाई ले। ए भौजी तो मैं दूध निकलेला कि ना, अगर ना निकलता नू तो कहो मैं छेद करता नहीं, जब जब दबू नू तो दूध पिए के मिली। अच्छा तू इहो काम करे लो। ए भौजी तो तहार बात सुन के नू हमारा मन करता ओ सारा के काट दी कि दबे ना करबू। लहंगा के भीतर तेला घुसाई माल टप टप चुअत राजा जी। ए कैमरामैन ए तो गाना के हटा दे। अगर कसम से कहता नहीं भौजी के सामान से खाली माल चुअता नू, अगर तहरा गले में कूद के पेल देम तो खाली खूने चुई। गजब बेइज्जती है। अच्छा तहरा लहंगा के भीतर तेल हो गइल बा। तो ए भौजी तहर भतार ऐसे ना मारेलन का कि तहर लहंगा के भीतर तेल हो गइल बा। तहर बात सुन कर हमें ई लागता कि तहर भतार के नू ऐसे मतलब ना घुसेला, वैसे नू उ तेल लगा के मारता तो लहंगा के भीतर नू तहरा तेल हो गइल बा। से बेटा देखा देले थिएटर। अच्छा तहर भतार सबका से बेटर थिएटर देखावेला। तो ए भौजी अपन खोल के सो देखा देला का कि तू ऐसा कहत तारू। तार बात सुन के नू हमें लगता कि तार भतार खोल के आ देखा देता। गजब बेइज्जती। अरे बुढ़ छुछुनरी वाह कहते कहता रे कि भतार हमर ओही ला रुसल बा आ जोबन नैहर के चुसल बा। तो ए भौजी तहरा पता नहीं के चुसला से नू आरे में दूध होकेला, ई ना कि सुटुकेला। कौन तू बूढ़ा ना गल बारू, तहार जवानी है देख के नू मन करता हम अपना से पेल के आ फुला दी। बड़ा हरामी हो। चला भौजी हम मान लेनी कि तहार जवान नू नैहर के चुसल बा। तो बताओ तार भतार ना पेली, अगर नहीं पेलत नू तो तहाँ बड़का बाबू से शादी कर ले। कसम से कहता नहीं तू जैसन होगबे नू वैसन पेल के आलान पर हगा दीहन। जवानी गाड़ी लड़ल में। अच्छा तहार गाड़ी लड़ल बा। तो ए भौजी केकरा से लड़ल बा हो, हमरा से कि हमार लंडवा से? चुम्मा से आगे बात बढ़ल ना। अच्छा चुमा से बात तार आगे बढ़ल बा। तो ए भौजी चुमुआ लेते समय ओकर लंडवा चटलू? वेरी गुड बट किसकी, दैट इज द क्वेश्चन। का जवानी के सीटी हां भतार ना लगावे कम्युनिटी। अच्छा तहार कहे के मतलब बा कि तहार भतार तहारा के नइखे पेलत। तो ए भौजी एगो काम कर, आज जो हमरा कैमरा मैन लगे कसम से कहतानी उ इतना पेली नू कि तारा मन करी कि दिन रात नू पेलवा के चाटते रही।